और के? हाँ, या लिपस्टिक या लाया कर, वो महंगी पाओगी। सस्ती चीजां का तो बैरण हाथ कोनी लावे। एक इसका खींच दो सो, अभी ले आओगी। और के सै? या क्या की ज्योमेट्री सी है, इसमें तो घणे रंग रंग सै। क्या आई शैडो, ओहो, अच्छा रहे तो सली बनाउन की है, या भी होगी। और के रह गया? बस, ये बिंदी बिंदी दाब लेंदी रही, वाह। बस, तेरा से इनका खींच दिया। बस, भेज देता हूँ, भेज दिए। चल बनवारी ना, बहू आ जाएगी। अपनी बैठक में चल। प्रिया है। माँ, अच्छा बात करिए, गरम पानी लगा रखा है, जाके नहा ले। वो देखियो गोबर की किसी मकड़ांद उठ रही है। तो बेटा, इब तो है ना, मेरा और रह रहा है घेर का काम। इब तो मैं माड़ी चाह पीण आई सूं। माँ, तू तड़के 4 बजे चल जाया करना घेर में काम करना, इससे बढ़िया। और मोटा मोटा तो हम कर रहे हैं, क्यों सारा दिन उस गोबर में गोबर हो रहा है तू? ए, मने काम घणा है घेर का, छह डांगर बंध रे, तड़का ते ले सांझ ताप पाए जे सारा का तो मैं झाड़ू पोछा वो करूं, और फिर गोबर भी। माँ। और ई मने बिटोड़ी धर के आई हूँ, थेवणा भी सै। झूठे कर रखे हैं तने ये इतने डांगर, और क्यों तू गोबर पाथ्या कर, मेरे तै नू बता या। एक डांगर भी राख सका, अपना घर घर का काम चाल जा माँ। मैं न्यू सोचू हूँ, खा पी के ना थम मस्त रहो बेटी, दूध माँ, तेरा लोभ सै रुपया का, रहण दे तू। घर का काम तो एक डांगर में भी चाल जा, एक भैंस में भी उब डूब सा। एक बात बता, ये पैसे थारे काम आवेंगे? माँ, तो एक बार तेरी हालत देख, हुलिया पा रहे, तेरा नाखून। कोई बात नहीं। इनमें गोबर भरा है 1 किलो। इन नाखूना में तै भी गोबर काढण में 10 गोसे थाप ले जाए। तो 2 दिन का काम रह रहा है, आज बिटोड़ी धर दी, 2 दिन का गोबर पड़ोस में तै ठा के ले आऊंगी। माँ। और तड़का थे दूंगी मैं। थमने तो काम की ना कहती। मैं नू नहीं कहंदी माँ, पर जब टेम ते नहा ले न तू और सुथरी ढाल रह ले, तो कोना गोबर की बांस आवे। डांगर ढोरा का और भी करे लुगाई काम, फिर भी नहावे टेम पे। देख बेटी, पहले की लुगाई तो महीना महीना में नहाया करती, और इब तो मैं है ना, तीसरा चौथा दिन तो नहा ही लूँ हूँ। तो माँ, मैं वाए बात कहूँ हूँ, तेरा जितना काम करने वाली लुगाई ने तो दिन में तीन बार नहाना चाहिए, पर तू 3 दिन में एक बार नहावे है। ए बेटी, मन्ने फुर्सत कोनी मुंडासा खोलण की भी, मेरे जी ना काम बहुत घणे रहे हैं, थमने दिखा है अक माँ नहामती कोनी। माँ, मन्ने तो दया भी बहुत आवे तेरे पर, क्या करूँ मैं? देख इतने बाल हैं, देख। बेटी, न्यू कर। ए माँ, गोबर का था हाथ है, बाळां में क्यों फेर लिया यो? तू जा, जा, मैं चाय ले आऊं, माँ, जा, जा। ये 3 साल पुरानी बात सै, मेरे मन ने के बेरा, तम जाणो भाई ना। अच्छा, ठीक सै, करूँ हूँ भाई, तेरे तै बाद में बात करूँ हूँ मैं। किसका था? आगी, आण बैठी, सड़ांध मारण लाग रही तेरे माँ। अरे नहा धो लिया कर ले टाइम पे कदे। नहा ली थी तड़के, बहू ने पाणी काढ्या था। देख मन्ने बाल भी ना बाए सही पे। इसी तू नहावे सै कि मैं सोडा, शैम्पू, साबण कि मैं ला लिया करे, गात के लीप लिया करे। इतना ले रखा सामान में, वो बाथरूम भरया खड़ा। क्या खातर ले रखा है वो? और परसों भी यो सूट पहरी थी, काल भी, आज फेर तने यो है घाल लिया। सलवार में लाडणा ना था, मन्ने न्यू पहर लिया, और फेर वा बिटोड़ी थेवणी थी, इब वो भी सूट खराब हो जाता, यो तो गोबर में होए रहा था। गोबर, मैं भी कहूँ यार, गोबर की बांस कड़े तै आवे सै। देख पंजा गेल्या काट काट काटे ती लेके आ रही सै इस गोबर ने तो। है सत्यानाशने। ले, ये तो अरे हाथ उठा लिया। बगा दे इसने। खा ले इसने, मट्ठी है, खा ले। बिटोड़ी का लाग जाएगा यो। फेंक इने। ना, फिर ठा ले जाऊंगी बाद में। ए सत्यानाशने, अरे गलीज की तै की। अरे तने ठा क्यूकर लिया? तेरे हाथां में कीड़े पड़ेंगे। ए बेशरम की तै की, नहाई धोई का के फायदा होया? इसे नहावे सै तू और इसे नहा, बराबर बात सै तू कीड़े। किसी बात करे सै? बुढ़ापा आ रहा है तेरे में। तू एक और सीन थारी दूर कर, दरेठी कर, एक और सीन परे कर। ले, बस। मारण लाग रही मकड़ांद तेरे में। तो उम्र तो देख ले, या उम्र मेरी भी शैम्पू तै नहाण की सै। हैं? रे सेर पाणी गेर ल्यूं, वो भतेरा मने। अरे निरभाग बेशरम रांडी ने, बहुआं ने देख ले ने, नहा धो के कितनी सुथरी रह सै, मुंह ने लीपे पोते रह सै, आंगण में हांडती फिरती चालती के सुथरी लागे, इनकी तरियां नहीं रह सकती तू माड़ी ही बण ठण के। तो बहुआं की उम्र मेरी बराबर सै, शर्म कोनी आमती मन्नै, तन्नै तो आमती कोनी। अरे बेवकूफ की, अरे तू भी बहू सै इस खानदान की, इब मैं मरया कोन्या सूं, इतने मैं जीऊं सूं ना, इतने तक मैं हार श्रृंगार कर ले, कदे तक करके दिखा दिया करे। जवानी में भी तन्नै इसे परचम लहराए थे, इसी सुगली तू जब ती दे वो खाज करया करती, तू तेरे एक के हाथ के पूंछां आले ढेरे लटक्या रहते कनपटियां पे, तन्नै शर्म नहीं आती? देख स्याणा, बिंदी सै, तेरे सुहाग के नाम की बिंदी तो छोड़ूं कोनी, मैं लगाण लाग रही सूं। बाकी और क्रीम पाउडर लाली मेरे तो लागे कोनी। खा लिया कर रोटी के ऊपर धर के उन्नै थोड़ा। वो तू खा ले, तेरा काम सै, तन्नै सुहावै सै। जब तू न्यू देखै ना अक मेरा बहू सै घर में, ये बात बोलै कोनी तू, मन्नै तो घणी शर्म आवै सै। अबे बेहूदी जनानी जात किसने बना दी तू, तो मन्नै लागे मर्द माणस होणी चाहिए थी। हट, सत्यानाशण, कदे तन्नै हार श्रृंगार का कोई मतलब है कोन्या, किसी सै तू, क्यां तै आगी मेरे घर नै? मनहूस दिन था वो जिस दिन तेरी गेला सात फेरे हुए थे, ना तो मेरे तो कोई सी आणी थी ना चमक चांदनी। मेरे घर का नाश होया यो, मेरे बाप का नाश आयो, मरे मरे नाश आगा तेरा। तेरा बाप का नाश ना गया, मन्नै तेरा घर बसा दिया। जिस तेरे चलोतार तै चाल रहा है ना, तो तेरा घर उजड़ के खड़ा हो जाए। हाँ, दे, इसा घर बस, हट, बसना, बसना है यो घर तेरा। क्या कर लाग रही है पूजा? ए, किम्मे ना, यो संगवाया था थोड़ा सा। अच्छा, ये चाल है, मेरा तो मेकअप का सामान खत्म हो गया, मार्केट तै ले आवां। ए, सामान तो मेरा भी खत्म हो रहा है, जाना तो पड़ेगा। फिर न्यू है, काल चाल पड़ांगे ना, आज तो टाइम भी ना रह रहा मार्केट जाण का। ए बेबे, मेरा तो सामान खत्म खत्म है ना, मेरा तो गायब भी हो रहा है सामान। सामान गायब हो रहा है? किसी बात करे तू, न्यू घर तै सामान कित जागा, तन्नै देखी भी है ध्यान तै? बेरा है ना बेबे, आपां तो तीनों दोराणी जिठाणी अलग अलग तो सामान यूज करां, और फिर भी। सही बात है, एक सा भी यूज ना करती, अक ले भाई उसने ठाके उसका लगा लिया हो, और न्यू भी कोनी। और जा, अगर हम ले भी लेवांगे तो हम तो बतावांगे कि बेबे मैंने तेरा यो सामान लिया था। और बेबे, बेरा है ना कित जा है। न्यू तो ना होना चाहिए बेबे, यूं भी तन्नै देखा भी है दाऊ? देख्या बेबे, मैंने सारी जगह टोह लिया, मेरा तो पूरा सामान गायब हो रहा है। है ना बेबे, मैं तो के बताऊं, मेरा तो चलो खत्म होया है, मेरा तो गायब ना होया है इब ती। अच्छा, तो काल चलांगे आपां मार्केट। और बता तू। और तो बस पूजा बढ़िया, सारा घर का काम करके आई हूँ मैं। और निमट गया नीचे का सारा? प्रिया के करे थी? प्रिया किम्मे ना, प्रिया थोड़ा आराम करे थी, चाय चुय बनाई थी। और मैं कल मैं पूजा धोरै जाई हूँ, मार्केट जाए आवांगे, सामान खत्म हो लिया पूरा। अच्छा, तू न्यू बता, बाबू घर आए है, किते जा रहा है? बाबू तो बाहर नै जा रहा है, तू क्यां तै पूछे है? ए किम्मे ना, मैं तन्नै न्यू बूझूं थी। बाबू होए ना, जमा भी ना जाण देवे ये मार्केट, 70 बात बताता। काल चाल पड़ांगे और उसने बिना बताए चालांगे ओके पाछी तै। फिर ठीक सै पूजा, काल ए चाल पड़ांगे। और बता, तेरी कोई काम में मदद करवा दूं? ना ना, लत्ते संगवाने थे, संगवा दिए मैंने तो। और यार, चल नीचे चलांगे दोनों जनी। फिर आ जाइए तू नीचे, हैं? मैं देखूं के के खत्म सै। सामान किसने बाहर काढ़्या? पर्स में था यो सारा सामान तो। कते पूजा नै कोमल नै तो ना छेड़्या है। एक बार बूझूं उनतै, के बेरा उन्होंने छेड़्या हो, पर वे तो कदे भी हाथ ना लगाती मेरे पर्स कै। कोमल, उरै आ एक बार। के बात होगी प्रिया? हाँ, तन्नै मेरा पर्स छेड़ा था के? ना प्रिया, मैं क्यों छेड़ूं थी तेरा पर्स? मेरे कहने का मतलब है किम्मे पैसे धेले गायब कोन्या, मेकअप का सामान बाहर टेबल पर धरा था सारा, तो सामान छेड़ा था? बेबे, मैं क्यों तेरा सामान छेड़ूंगी? अलग अलग अपना सामान टेबल पर धरया रहे है। मैं वाए तो सोचूं यार, ना तो मेरा सामान तेरे काम का, ना पूजा के काम का, और ना थारा सामान मेरे काम का। फिर यो सामान बाहर टेबल पर धरया किसने पर्स में तै? और मटी, जितना टेबल पर सामान धरया था, वो तो डेली यूज का सामान भी कोन्या। आई शैडो और बेरा नी के के सब किम्मे बाहर धरया है। बेबे, सामान तो मेरा भी गायब पाओ है, फिर भी तू एक बार पूजा तै और पूछ ले। रुका मार एक बार पूजा नै। पूजा, ए पूजा, उरै आ। के बात होगी? हाय, तन्नै मेरे कमरे में तै किम्मे सामान छेड़ा है? ना बेबे। मेकअप का सामान कोई? ना तो। अरे मैं तो ऊपर थी। यार, मेरा सारा सामान टेबल पर धरया है, जचायोड़ा। टेबल पर धरया है? सारा पर्स में था, सारा बाहर पाया मन्नै। न्यू क्यूकर फिर, और कोई से पे बूझ लेती। तेरा जेठ की भी आदत कोनी, वे तो मेरे पर्स में कद्दे भी हाथ ना देते, और उनका तो काम भी के पर्स में हाथ देण का। और इसने लिया हो? बेबे देख, मैं तो ल्याऊं। को लिया ना, मैं तो प्रिया के कमरे में को गई ना। अब मेरी बात सुन बेबे, मन्नै ना बेरा, मैं तो ल्याऊंगी नया सामान, के बेरा किसने किसे हाथ लगाए हैं, मैं ना यूज करती भी यो सामान। सही है बेबे। सामान लेने तो चलना है प्रिया मार्केट में। अर कह कोमल भी रही थी मेरे तै, अक इसका सामान भी गायब है, देख सामान गेला छेड़छाड़ तै। एक मिनट डटो थम। देखिए, यो सामान बाहर धरा था। अच्छा, नू बता, ये आई शैडो के मैं रोज लगाऊं बेबे? जब मान ले मैं भी धर के भूलूंगी, तो मैं यो सामान तो यूज भी ना करती। नू तो घर में सामान ने कौन छेड़ेगा, और भी मेकअप के सामान ने? बेबे, मैं तो बाहर फेंक के आऊँ इस सामान ने, मैं ना यूज करूँ। बेबे, एक काम कर, जो सामान तेरा छेड़ रखे ना, तू भी बाहर फेंक दे, और मैं भी मेरा फेंकूंगी। और आजा। गेर दो, कचरा में गेर देंगे फिर। ए बहू, के करण लाग रहे सो यो? यो सारा इतना महंगा सामान, यो बाहर क्यां तै फेंक दिया? यो तो कति नया लागे है मने। बाबू, म्हारा इस सामान गेला छेड़छाड़ हुई है। मतलब, जड़ै हमने धरा उड़ै ना पाया, दूसरी जगह था यो, जा मारे हमने फेंक दिया। ये तो तमने यो न्यून तो न्यून धर दिया होगा, थारा ना ध्यान रही होगी, थारे सामान ने और मैं लाऊं था। बाबू, एक आधी चीज न्यून तो न्यून हो जाया करें, के सारी ये चीज बूझियो, इसकी अलमारी में भी हाथ मार रखा है किसी ने, मेरी ड्रेसिंग में भी, इसके पर्स में भी। तो तम आपस में ला लू लेती होगी एक दूसरे की लिपस्टिक, ना पता उससे क्या हो है। बाबू, और नू इनमें तो कोई भी दो चीज सेम ब्रांड की कोन्या, हम अलग अलग ब्रांड यूज करया करा सारी। तो किसे ने दे दो है, किसे ने बुला के, बतेरी गरीब गुरबा हाड़ै चूम चप्पा मांगण, उन ती पकड़ा दो, तमने न्यू बगा दी। अब बेटी कितने एक बड़े रईस खानदान तै आ री सो। छोड़ो ना बाबू, के बेरा किसके हाथ लाग रहे हो, किसी ने किमे कर रखा हो इन पे। ओहो, इनके के कर रखा हो बता, इनके काले तबीज बांध के जा रहा था कोई, टूणे कर रखे सैं इनके। म्हारा तो जी कोन करता इन्हें लगाण नै। क्यों, क्या हो गया? बगा दिया हमने तो, इब कोन जी करता। ये तो बगा दिया तो मैं ठा के दे दूंगा, ये लिपस्टिक लाए थे, थारे होठ पाट जाएंगे के? बता, इतना पैसा बिरान करण लाग रही है, बता, कितने बड़ी टाटा बिरला की औलाद होगी ये। बता, इसा महंगा सामान न्यू फेंकण का होया करे। देखिए, मैं कोनी फेंकूं। हाँ, के किसी ने बेरा सै, ये सारे सामान ना गोज में घाल लूंगा और उसने दे दूंगा, राजी हो जाएगी। और न्यू कह दूंगा, अपने पैसा तै बाजार में तै खरीद के ले आया सूं, मेरे और भी घणे नंबर बन जाएंगे। हाँ। अरे, किमे पड़ के टूट तो ना गया सै, कदे गोज में करीम करीम हो जा। हाँ, ठीक सै, चल। उन्हें पकड़ाया रोटी, पाछे खाइए बनवारी, आजा। ले पी ले। तेरे भी 70 नखरे हैं। क्यां तै लेगी ठा के उल्टी, पीवै रही भी हो। कोई ना, बाद में प्या दूंगी। अरे वो चार्जर कड़ै धरया मेरा मोबाइल का? अच्छा, आप घेर में चार्जर की बूझण आए हो? तो तन्ने बेरा रह सारी चीजां का। घेर में गेल्या तो लेके नहीं आ रही मैं आपके चार्जर ने, ड्रेसिंग में धरया है ड्रॉर में। यो ड्रॉर क्यों है बे? ड्रॉर वो खोलन बंद करण आला, हे भगवान। दराज हो है वो, अनपढ़ है। अनपढ़ मैं कोन्या जी, अनपढ़ तो आप सो। छोड़ो, वो मन्ने आपसे एक बात करनी थी। के बात? माँ बाबू की जमा नहीं बनती। बाबू माँ ने दिन रात कहे जा है, और वो भी बाबू की भी कोई गलती कोन्या। माँ रवै इतनी सुगली है, नहाई धोई सुथरी तरियां रवै, तीन-तीन दिन में तो माँ नहावै है। के बताऊं, इस समस्या तै मैं भी बहुत घणा परेशान हूँ। सांझ ने तो एक हो जाए, दिन में बोले नहांदी कोनी, ढेरे पड़ रहे हैं, नू पड़ रहे हैं, दिन में कलेश तार रखा हो, उन्हें बेरा कोनी रात ने सपने क्या क्या हो हैं। सांझ ने भी एक ना होते हुए बाबू तो न्यू कहवै है, मन्ने तो बास आवै तेरे में तै, तू दूर रहा कर मेरे तै। किमे कोनी, वो ड्रामा करे रहे हैं, रात ने फिर एक हो जाएंगे इनमें, कोई बात नहीं। आप समझाओ ना जी माँ बाबू ने। ये मैं कुकर समझाऊं, मैं कि वो मेरा बाप सै अक मैं उसका बाप हूँ। ना जी, या और उम्र देख ले कम तै कम, उसने समझाने की, हम समझाने चाहिए उसने, कुछ समझावां हम। देखो, या बात मैं आपकी मानू हूँ, अक बाबू बड्डा है और आप समझाने चाहिए उसने, लेकिन कई सिचुएशन इसी हो जाया करे जिनमें औलाद ने माँ बाप समझाने पड़ जाया करे। इब जो गलत है वो तो है, इब माँ बाप कर रहे हैं तो औलाद सही रास्ता दिखाओगी, औलाद कर रही है तो माँ बाप दिखाओगे, तो इसमें तो कोई सी बात ना है, बात सही गलत की है। तने के लगे है, मेरी बात मान लेगा वो? देखो जी, इब आप कहोगे तो माननी तो पड़ेगी बाबू ने, इब हम तो कह ना सकती, हम तो बहू हाँ, न्यू बाबू तै कत्ती अच्छी थोड़ी ना लागांगे, फिर भी आप में तो फर्क है, आप बेटे हो। चलो एक दो बारी और देख लूंगा कह के ना, पहले भी कह के देख ली, तू मेरे गेले चाल पड़ी है, मेरे गेले चाल पड़ेगी जब कह के देख लेंगे, फिर आप पे बेरा पड़ जाएगा, तने मानने कि नहीं मानना। हाँ, मैं चाल पड़ूंगी, मैं भी कहूंगी बाबू ने। तेरी भी आँख खुल जाएगी, कोई बात माँ ने नू ना रखे, माँ बेचारी पूरा पूरा दिन काम करे जा है, अर माँ भी तो सल्लड़ सी रवे है, न्यू भी कोनी, काम ताम भी करां हां, नहाई धोई रवां हां सुथरी तरियां। उसने नू कोनी बेरा, नहाए पीछे गोबर ठाणा है कि नहाण तै पहला ठाणा है। थोड़े उसने भी कही, वो बेलखणी हो रही है माँ भी। ना, ना, माँ। आजकल का जमाना थोड़ा मॉडर्न टाइप हो रहा है। हाँ जी, या बात तो सही। फिर बूढ़ी बूढ़ी सी रहवे, कदी पिछाण में कोनी आवे या कै साल की है। बाबू भी ठीक है, एक आधी बेरी तो मन्ने हंसी भी आ जाए, के कहवां उसने बस। ना जी, या बात तो सही, पर माँ बाबू ना आपां ने समझावेंगे तो कौन समझावेगा? वे नू लड़ते देखे भी कोना जाते बुढ़ापे में, और अच्छे भी कोना लागते नू बुढ़ापे में उनके सींग फंसे होड़। लड़दा कोनी, वो समझांदा होगा उसने वो। चल ठीक है, कह दूंगा मैं उसने, मैं समझा दूंगा, कोई बात नहीं। अच्छा, वो मेरा भी काम निमट गया, चलो मैं भी आपकी गेल्या ही चाल पड़ूं हूँ। किसका फोन बाजे है बार बार? तो बाबू के कुर्ते में तो, ये तो बाबू का ही फोन सै। धर्मेंद्र शास्त्री, यो बाबू शास्त्री आं धोरै के करण लाग गया? ये तो मेरे सामान की फोटो है। ये बाबू ने धर्मेंद्र शास्त्री धोरै क्यों भेज राखी है? हे भगवान! पूजा, पूजा, पूजा। ए, के हो गया? क्यों सासा? देख, बाबू का फोन में धर्मेंद्र शास्त्री नाम तै नंबर, और ये अपने मेकअप के सामान की फोटो भेज राखी इसके धोरै। ये कोई स्याणा सेवड़ा तो ना है, कदे बाबू किमे करवाण ताईं अपने ऊपर और अपने सामान की फोटो भेजे इसके धोरै। मैंने सुनी है ये शास्त्री, एस्ट्रोलॉजर ये हो ना, ये टुंडा टोटका कर दिया करे। पर बाबू अपने क्यों करवावेगा? ये तो सारा म्हारा सामान है, न्यारा न्यारा मेकअप का। मैं वही तो कहूँ, बाबू ने अपने सामान की फोटो इसके धोरै क्यों भेजी है? पूजा, किमे न किमे पक्का चक्कर पावेगा बाबू, पक्का किमे न किमे गलत राही चल रहा है। वो आपां ने बस में तो नहीं करना चाहवै बाबू, हैं? कदे या फिर के बेरा अपना तलाक करवा दे, ना पसंद हो आप ही। किसी बात करे प्रिया तू? मन्ने तो बाबू ते भी इतनी चिढ़ होगी जिसकी कोई हद नहीं। मन्ने तो शक्ल ते भी नफरत होगी बाबू की तो। बाबू माँ गेल्या भी दिन रात लड़े जा है। पहली बात तो बाबू का मतलब ही नहीं बना था बहुआं के कमरा में जाण का, उनके सामान का हाथ लगाण का। फिर भी बाबू ने यो सब करया। और फिर यो शास्त्री। प्रिया, आपां ने इस बात की तह तक जाणा पड़ेगा। तह तक नहीं, मैं तो आज के बाद इस बाबू की इज्जत करूँ नहीं। बेशक तो यो पाणी तत्ती साए मर्जी हो, पाणी का गिलास भी ना पकड़ाऊँ इस तै। मैं भी ना करूँ। बेशरम। तू टेंशन मत ना ले, तू बाबू पे नजर राख, मैं भी रखूंगी। अर बाबू के फोन ने उड़े धर दे जित्ते ठाया था। हाँ, हाँ, धर के आऊँ, कुर्ते में था। अरे बाबू ने कितनी देर होगी रुक्के मारते ने, तमने सुणती कोनी, एक चाय का कप मांगते ने। फिर किसने ने कोनी दिया के? पूजा ने कोनी सुणी? तन्ने सुणी हुई सी, पूजा ने सुणी है। फिर मन्ने तो सुणी ए कोनी, मन्ने तो बड्स काढ के धरे, बड्स ला राखे थे कानां में। फिर डाटिया ने कोई बार काढ भी लिया करो, कोई माणस मरदा हो बाहर फिर। ओहो, माणस मरदा मन्ने ही पुकारेगा, मैं यमदूत कोन्या के तो उसने ठा के ले जाऊंगा ना, मैं राम जो उसने बचा लूंगी। फिर यमदूत आली कौन सी बात होगी? कम से कम कोई आदमी रुक्के मारण लाग रहा है, उसकी तो सुण सके है। नू कह दी, मेरे कोई काम हो, इन डाटियां ने 24 घंटे ठोक कर रखे जा कानां में। तो फिर क्या हो गया? मैंने ना चा दी तो घर में और भी है, कोमल भी है, पूजा भी है, माँ भी है। उन्ने सुण ली। तो फिर उन तै भी जाके धमकाओ इब। धमकाओ। इनने सुणी सी, मन्ने सुणी। तो किसी जबान लड़ाण लाग रही है, नू अपनी गलती नहीं मानती। अरे बाबू दिन में 70 बार चा पीवे है, चा तो बाबू ने खुद ने बनानी सीख लेनी चाहिए इब। क्यों, थारे हाथ लांडे हो हैं, अक टूट रहे हैं? मन्ने कद कह दिया बात, फिर बहू को घड़ी आराम भी करें। फिर कहने लाग रही तू। तो आराम कोन करां के घर में, या बता दो, काम ए करां सारा दिन? गाने सुणने का बड़ा टाइम सै तेरे धोरे, एक चा की कपड़ी में तेरा जी लिकड़े है। गाने सुणो उस टाइम हाथ पां कोनी चालैं, समझ गए? हाथ पां कोनी चालैं, किसी जुबान ना लड़ाण लाग रही है बैठी बैठी। के चाहो, नू बता दो। चाहो के? 1.5 घंटा हो गया उन रुक्के मारते ने, इतनी सुणाई तन्ने, नू बेरा मेरे ते। चा तो थमने बनानी आवे, जब थमने नू बेरा था थारे बाबू ने चा की जरूरत है, तो बना के थम भी दे सको थे। फिर दे आया। फिर जब पकड़ा आए तो इतनी सुना किस बात की रहे हो? सुना किस बात की रहे हो? थारे का मतलब, थारे मन का कोई आदमी मर जावे? हे भगवान, ठीक सै, गलती होगी। गलती होगी। इन धर दे टूम ने इब। धर दिया। मेरा ही फोन टूम लाग गया थमने, और किसे का फोन टूम ना लागता। थारे पर रिचार्ज करवाऊं, थारे पर फोन मंगवाऊं, बेरा नी। रिचार्ज भी मेरे भाई करे हैं। पड़ोसी करे तो रिचार्ज, कद सी कर दिया तेरा रिचार्ज तेरे भाइयां ने? हर महीने मेरे भाई ए करे हैं, नौटंकी करने की जरूरत ना है। के नौटंकी होगी भाई? आई बार मैं करूँगा, तेरे भाई करें रिचार्ज? शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत। ठीक सै, थम करो, बात खत्म। थारे ब्याही आ रही हूँ, थारी मजबूरी है बस। मजबूरी के? तू तो घेटी में गूठा देण हो रही मेरे। बस भाई, के सुनोगे? के सुनोगे? कान काढ को रहा मेरे कान्नी। आँख तो माँ ने जामी जद इसी थी। ये फेर ठा लिया? ठा लिया। कदे धर दे इसने। खड़ी होइए, एक बार छोड़ दे इन गोस्यां ने। क्या हो गया? इन बहुआं का क्या हो रहा है? क्या हो गया? ये ढंग तै बोलती ए कोन्या, इनका तो मुंह है के ऊपर नै हो रहा है। एक बार बोलूँ हूँ, दो बार बोलूँ हूँ, तीसरे बार जाकर तो ये मेरी सुणै है। टाइम पे कोई चीज पकड़ाती कोन्या, थोबड़े ऊपर नै चढ़ाई रखे हैं। के चल रहा है घर में? ना, इसी तो किमे बात कोनी, सब काम ठीक ठाक चल रहा है। तन्ने इसा क्यूकर लाग गया? हाँ, तो और के, पहले टाइम पर सारी चीज होया करती, तड़के टाइम पर चाह जाया करती, सांझ ने दोपहर टाइम पर रोटी टुक आ जाया करते, और इब रुक्के मार मार के तो इनती कहनी पड़े है। और फिर भी वो राम राम ना, श्याम श्याम ना, ल्याकर नू धर जा थाली सरका, जणू कुत्ते के आगे गेर के गई सै। मन्ने तो दोनों टेम गरम गरम रोटी, टेम तै चाह, उठती ए सवेरे माँ चाह ल्यावां तो मन्ने मिलण लाग रही, तन्ने क्यों ना मिलती? तू माँ है तो मैं के हूँ फेर घर में? मामा सूं के? अगर मैं भी उनका बाप सूं धर्म का, तेरी भी टहल टकोरी करे है तो मेरी भी तो सुणे ना। पहले तो सारे काम ठीक ठाक थे, इब एकदम के बेली छीक गई। मन्ने तो किसे तै कही भी कोना सै, और इतना खर्चा करण लाग रही, मैं किसे ने रोकता ना, टोकता ना, और फिर भी के हो रहा है इनका, बूझ तो, इन तै बेरा तो पट्टे मन्ने। मन्ने के बेरा, या बात तू बूझ ले। मेरी गैल बरताव खूब बढ़िया और तेरी गैल ना होता, या बात बूझ जाने। तो नू तो बूझ ले कि मैंने कही के है, मेरी गलती के है? कि मैं ठा के कोई चीज इंगे तै उंगे धर दी हो, कोई और बात हो, किसे तै कोई सै कि मैं कह दी हो? भाई, जब तो मन्ने बेरा पटे, मेरी गलती तो बताओ, जब तो मन्ने क्यूकर जाण पाटे, मैं अंतर्यामी तो सूं ना, भगवान मैं ना। मैं तो बेटी बेटी कर करके ना और सारी सेवा करवा रही सूं। मेरे हाथ में है मेरी इज्जत करवावणी, और तू एक इसा है अक बस तेरा दीदा ना सारी ढाल परखै है, और सब नै अपनी इज्जत तै डर लागे है। मन्ने किसे तै कुछ नहीं कही है। मेरे ऊपर खामखा न्यू लखावण की, के तो बतलाण की जरूरत नहीं है। उन बहुआं ने समझा लिए, नहीं तो बता दिए, मैं धमका भी दूंगा। जाणे है फिर तू मन्ने किसा रवैया है। जिसी इज्जत करेगा ना, उसी इज्जत करवावेगा। यो के मतलब है, मेरी हाथां छाया करण लाग रही मेरी बहू, और तन्ने टेम पर ना मिल रही चाह पाणी। तो इनकी के इज्जत करूं, इनके नाम के बर्त टेकण लाग जां के मैं? और डूब के मर जा, ओड बड़ा आदमी, बेटी बेटी करता मुंह सूखे। और मैं इन्हें बेटे कह्या करूं, बेटी ए कह्या करूं, बहू सै बेटी सै, और इन्हें मैं के कहूंगा? यो तेरा चोरां बरगा दीदा है ना, सब ने दिखे है। अच्छा। इसने नीचे ना डाल ले। हाँ, तेरा गाबरू को ना, तेरा बटुआ कद पाड़ दिया मैंने? चर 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 करने लाग रही। सुन जा, फालतू बोलने की जरूरत ना है। मेरा बटुआ पाड़ेगा, तेरा हक सै, लेकिन मेरी बहुआं कान्या है ना, फालतू लखाण का तेरा कोई फर्ज नहीं सै। तू जाणे बेरा ना, के बात। मन्ने टेम पर ना मिलता, के भर दिया तेरा माँ? तेरा बखत पर देख लिए, जूत लागेंगे। के राजी हो रहा है तू जवानी ने देख के ना, बुढ़ापा में मस्त आवत ना, शर्म ना आमती। मैं बुलाऊंगी बहुआं ने बाहणे ने। पूजा, प्रिया, बाहणे ने आओ तीनों की तीनों। के बात होगी माँ? क्या हो गया माँ? थारा बाप तै बूझ लियो। मेरे तै के बूझ लियो? तू बता, कहीं तो बूझ। मन्ने किस तै के कह दी? मेरे ऊपर बात नहीं कहवा है, तेरी सेवा पाणी बढ़िया हो रही और मेरी कोनी हो रही। हाँ, तो कोनी हो रही तो उसमें बाबू की ए किमे गलती होगी ना? आज तै पहले किस तरह होया करती सेवा पाणी? गलती होगी? मेरी के गलती होगी जो मन्ने भी ना बेरा और तमने भी ना बेरा? इसी के गलती होगी भाई? घणा सादा भोला बनने की जरूरत ना है। सब कुछ तो हमने बेरा बाबू और सब कुछ तन्ने बेरा बाबू, और फिर भी भोला बना है। इसमें भोले की चैत्र होने की कोई बात कोना है बेटी। जोन सी बात है ना, वा साफ साफ बताओ। आज सारे इकट्ठे हैं, बेरा तो पट्टे, आखिर इस घर में चाल के रहा है? के बोलण लाग रहे हो तुम सारे? अरे भाभी, तू बाबू को आंख्यां में आंख घाल के बात करने लगी, तन्ने शर्म कोनी आंदी? हाँ, कोनी आंदी, क्योंकि जब सामने वाला बेशरम हो जाए ना, तो फिर छोटा ने भी बेशरम होना पड़े है। एक बात बता बाबू, तेरे फोन में धर्मेंद्र शास्त्री कौन है, जिसके धोरे तू म्हारे सामान की फोटो भेजे है? कदे लिपस्टिक, कदे पाउडर, कदे बिंदी, कदे किमे। क्यों? बोली बे, चुप क्यों खड़ा हो गया? बता बाबू। सारा फोन चेक कर लिया बाबू तेरा, इब झूठ ना बोलिए। अच्छा, ठीक सै। फोन, पर्स, ये सारी चीज आदमी की पर्सनल चीज होया करे। मेरे फोना के ऊपर भी नजर गेरण लागी है बहू। बेटा, ये संस्कार दे रखे सै के इसके घर क्यां ने? अपने ससुरे के फोन नै न्यू चेक करती हांडै, के बेरा के हो किसे के फोन में। बाबू, वा तेरी बात सारी जायज, फिर तू इनके सामान की फोटो क्यां तै भेजै, वा बता। अर वो भी बाबू, बहुआं के कमरे भी पर्सनल ए होया करे, कोई हक ना बनता तेरा म्हारे पर्सां में हाथ गेरण का। इनका सामान छेड़ण का तेरा के हक बणै है? तो के सबूत सै इनके धोरै अक वो इनका सामान हो, किसे और का? जो बात है ना, वा सच बता दो। बाबू, सफाई पेश ना करे। हाँ, बहुत दिन हो गए थमने झूठ साच करते, और झूठ के कदे पैर नहीं होते। इस बात का थमने बेरा है। बताण ला रे बाबू, तेरे में रोल है। बेहोदा है असली, इब्बे भी अपनी गलती नै गलती नहीं मान रहा। बता दे बाबू, के टूणे करवाओ तू म्हारे पे? के इन शास्त्रियां तै कांटेक्ट है तेरा? बस बेटी बस, मैं इतना गिरया होड़, इतना घटिया और इतना निर्लज आदमी कोन्या हूँ मैं, जो अपने घर के बालकां की, अपने बहू बेटियां के सामान के टूणे करवाण ताहीं हांडूंगा। मन्नै थारे तै किस चीज का बदला लेणा है? तो लेकिन बाबू, तेरा मतलब के होया? थारी आंख्यां के ऊपर जो काला पर्दा पड़्या है ना सक्का, उसके पाछे तै तम अच्छाई और सच्चाई मेरे भीतर की देख नहीं पा रहे हो। बताऊंगा ना तो थारे पायां तले की जमीन सरक जाएगी। तो बाबू, जो सच है वो बता दियो ना। फिर दही क्यों जमा रखी बाबू मुंह में, बताओ क्यों ना? उसकी खातर तमने मेरी गेल चालना पड़ेगा। चलो मेरी गेल, तमने मैं बताऊंगा, सच्चाई दिखाऊंगा। मैं तो ना जाऊँ इन स्याणे सत्यां कै, मन्नै तो पहले डर लागै। बेटी, मैं कोना इसा आदमी, परमात्मा की सूं खा के कहूँ हूँ, इसा कुछ ना है। चाल मेरी गेल। का झूठा यो। पूरे बता दे बाबू। डूब के मर जा। बेटी, मैं तेरे तै कह के जाण लाग रहा हूँ, इस तै कदे ना तो मैं ढंग तै पहले बोल्या और ना ही आज बोलण का जी करता। तू आ जा बेटी। जोगा सा भी कोन्या। चलो एक बार। चल। कौन लुगाई है बाबू या? अर के करण ल्याया है तू हमने उरे? भाई, या वा औरत है जिसने मेरे झूठे वादा के ऊपर यकीन करके अपनी सारी जिंदगी बर्बाद कर ली। थारी माँ तै ब्याह होण तै पहले मेरे और इसके ताल्लुकात थे, लेकिन किसी कारणवश म्हारा ब्याह नहीं हो पाया। लेकिन मैं तो अपनी जिंदगी खुशी खुशी बसर कर रहा था। औलाद मेरे होगी, घरआली मेरे आगी, घर मेरे था, सब क्याहें की मौज थी। तो बाबू, या बात थी तो ब्याह कराण की टाळा कर दे तू। हो जाया करे कोई हालात, कोई मजबूरी, जिसके कारण मन्नै ब्याह कराणा पड़्या, नहीं तो ब्याह तो म्हारा ही होणा था। पर मैं गलत आज भी नहीं हूँ बेटे, मेरी पूरी बात सुणो, मन्नै कुछ कहण का मौका दो पहले। बाबू, गलती थारी या है, जै इनतै थारे ताल्लुकात थे तो के तो ब्याह करना चाहिए था थमने, और जब मजबूरी में थारा ब्याह ना होया तो थमने इनतै सारे रिश्ते खत्म करके माँ के साथ अपना जीवन बिताना चाहिए था। बेटी, थारी माँ के साथ मैं आज भी कति साफ पाक रिश्ता निभा रहा हूँ, अर इसके साथ मेरा आज भी कोई नाजायज रिश्ता नहीं सै। एक दिन मन्नै या जाते जाते मिल गई थी। ज्ञान? अरे। हाँ, तू अड़े क्यूकर है? मैं मेरी बेबे धोरै रहा करूँ। आड़े रहे थी बेबे? हाँ, मेरी बेबे आड़े सै। कै दिन तै रहे? कई दिन हो गए। मन्ने बेरा कोना पाटा। और आप? मैं तो आड़े रहूँ हूँ। बैठ तू आड़े, आजा। और ठीक सो? मैं तो ठीक सूं, पर इतने दिन हो गए तन्ने आड़े रहती ने, कदे दिखी कोन्या। के बात है, ब्याह शादी? किसी बात करो जी, मन्ने तो शादी ना करी। शादी नहीं करी? फिर शादी तो तन्ने कर लेणी चाहिए थी ना। कै साल पुराणी बात हो ली वा, अर मन्ने भी ब्याह कर लिया, मेरे बालक भी हो लिए, तन्ने क्यां तै ना करी? माँ बाबू तो जा लिए थे, कौन रिश्ता देखे था और कौन गारंटी लेवे? और फिर एक आदमी ने एक निभाई, तो दूसरे पे किस पे विश्वास करूँ थी? सोच के देखो या बात। फिर मैंने तो फैसला ले लिया और न्यू गुजारा कर लूँगी अपनी जिंदगी, समझौता कर लिया था मैंने। मर्द माणस तो काट दिया करे सारी जिंदगी एकला रह के, पर बीरबानी ने बहुत घणी मुश्किल हो जाया करे। तन्ने बेरा है ना दुनियादारी किसी सै, फिर इसे में भी तू ये बात करण लाग रही सै। कुछ तो अपने बारे में सोचना चाहिए था तन्ने। आप तो खुश हो ना, आपकी शादी का पता चला था, बच्चे भी हो गए, बताओ हो। फिर तन्ने बेरा पाट गया तो मेरे तै फोन करके तू बता भी सके थी, मेरे आगे रो भी सके थी। के फायदा था? तन्ने भी ना कुछ कही, अर फिर घर क्यां ने दबाव गेर दिया, मेरे बाप ने मेरे तै नू कह दी कि ब्याह करा लिया तो ठीक, ना तो मैं मर जाऊंगा। फिर अपने घर का ना देखा मैंने, मैं मजबूर हो गया, मन्ने भी फिर कराना पड़ा ब्याह, और के करता। लेकिन खुश हो ना, आपकी खुशी में मेरी खुशी है। इब तो न्यू कहा करे, जीवन में एक समझौता एक इसी चीज होया करे, जो हर इंसान ने करना पड़या करे, कदे किसे उम्र में, कदे किसे उम्र में। तन्ने भी समझौता करया और मन्ने भी समझौता ही करया था, नहीं तो तू जाणे है मेरे मन में तेरे प्रति कितना प्रेम था। हम दोनों एक दूसरे ते अलग होण की तो इस जन्म में सोच भी नहीं सका थे, पर के करा, बखत बड़ी बलवान चीज हो है, न्यारे न्यारे कर दिए ना। अर जे न्यारे करने थे तो आज दोबारा मिलावण की जरूरत के थी? तो मेरे माँ बापां ने तो हाँ भर ए दी थी। मेरे बाप ने तो कोन्या भरी। बस तो, इब के पछताना आज, ठीक है। लेकिन तू उड़े तेरी भाण के घरां न्यू क्यूकर रहती होगी, के चीज तन्ने ना चाहिए होती होगी, क्यूकर तू उनते मांगती होगी, क्यूकर तेरा खर्चा लिकड़ता होगा। मैं समझ सकूँ हूँ तू कितनी दुखी और बिरान हो रही होगी, तेरे आंसू बतावण लाग रहे सै। और करदी भी के, पड़ी सूं उनके टुकड़ा पर। यूं सोच लो, अब मेरी मजबूरी है, और उनके अलावा मेरा और कोई था भी कोनी। इब तेरी कोई मजबूरी नहीं रहगी। इब मन्ने तू मिल गई ना, इब मैं तेरा जिम्मा ठाऊंगा आगे का सारा। एक ब्याह तो कर नहीं सकता, यो वादा छोड़ के, और मैंने पाछले टाइम में जितने वादे तेरे तै करे थे ना, ज्ञान मैं सारे निभाऊंगा। तेरे कपड़े लत्ते का, तेरे रहण का, तेरे खाण का, पीण का, जो चीज़ तन्ने चाहिएगी, वा चीज़ तन्ने मैं दूंगा। तन्ने किसे की मोहताज नहीं रहण दूंगा, किसे की मोहताज नहीं रहण दूंगा। किस हद तक निभाओगे? और समाज के कहेगा? और आपके बालक सै, बच्चे के सोचेंगे, काल ने किमे बेरा लग गया तो? बालकां ने छोड़ तू, बालकां की क्यों सोचे है? वो अपने बारे में सोच ले, वो थोड़ा है। और रही बात समाज की, समाज ने आज तक किसकी परवाह करी है? तू इतनी दुखी हो रही, आज तक समाज में तो किसी ने आके तेरे घर ने न्यू बूझी, तेरे ऊपर के बीत रही है? कोई रिश्ता लेके तेरे घर ना आया, तेरी बाहण के घर तै कोई किसी के घर ने गया तेरे रिश्ते खातर? कोई किसी का कोन्या है ज्ञान। आदमी ने अपने जीवन का फैसला अपने आप लेना पड़े है। और रही बात रिश्ते की, तो रिश्ता हमारे बीच में जरूरी नहीं कि ब्याह करके एक पति पत्नी का रिश्ता निभाया जा। दो इंसानां के बीच में, एक मर्द और एक औरत के बीच में एक और रिश्ता होया करे, जो निस्वार्थ भाव ते निभाया जाया करे, जिसने इंसानियत कह दी जाया करे। मैं उस इंसानियत का रिश्ता निभाऊंगा तेरे ते, जिसने इंसानियत कहा करे। मैं तेरी खातर वो इंसानियत का रिश्ता निभाऊंगा। घबरा मत। तू न्यू बता, तेरा वो पाछला नंबर तो कई साल हो लिए, मिलता कोन्या, दूसरा नंबर ले लिया के? हाँ, नंबर बदल लिया था। ले, तेरा वो नंबर इसमें डायल कर दे, मैं तेरे धोरै फोन करता रहूँगा। जो चीज़ भी तन्ने चाहिए हो, मन्ने बता दिए, मैं तन्ने बता दूंगा टाइम, जिस टाइम पे भी मिलना होगा, आड़े नहीं मिलांगे, ठीक है? ठीक है जी। पाछे, हाँ, पाछला रोड जा है ना, मेन बाईपास आला, बाईपास आले रोड के ऊपर मिल लिया करांगे। उड़ै कोई आता जाता कोन्या, उड़ै सिर्फ मैं तन्ने तेरी जरूरत का सामान पकड़ा जाऊंगा, दो घड़ी बोल के चला जाऊंगा, और इससे फालतू कुछ नहीं। ना दुनिया ने दिखांगे, ना हमारे घर परिवार पर कोई शक करेगा। ठीक है। इब जा तू, नहीं कोई देख लेगा। ठीक सै। इब तम बताओ, सारे के सारे, जब मेरी किते भी तमने कोई गलती लागे, थारे आगे हूँ, कसूरवार हूँ, मैं अपनी नाड़ कटाण ने तैयार हूँ, लेकिन तम एक बार न्यू देख ल्यो, मन्ने जो कुछ भी करया, वो ठीक करया अक गलत करया। हाँ बाबू, जाण गए हम, थारी कोई गलती कोन्या। और माँ, मैं आप तै भी यही बात कहूँगी, बाबू पर भरोसा करके इब तक जो जिस तरह चाल रहा था, उसने नुए चालण दियो, क्योंकि इब या काके भी बाबू की जवाबदारी है, बाबू की जिम्मेदारी है। कित जावेंगे ये, कौन है इनका? एक तो आपां इनके हां अर ये अपने। ठीक है बेटी, जै तम कहो हाँ, तो इसने अपने घर ने ले चालां। हाँ, ओड़े थारे बीच में रहेगी तो शायद इसने एकलेपण का एहसास नहीं होगा। बाबू। या रिश्ता ते भी एकली सै, माणसां ते भी एकली सै, आड़े भी एकली न्यू रहा करती, जणु कोई काटड़ू बाछड़ू बांध दिया जा है। थारे भीतर रह के इसने तम भी अपनी औलाद की तरियां दिखोगे तो शायद इसके जीण के थोड़े दिन और बच जा, नहीं तो घणे दिन की मन्ने लागती भी नहीं सै। बाबू, इतना बड्डा फैसला हम ना ले सकते, यो फैसला तो माँ ए ले सकै है। बोल भागवान, जो तू कहेगी वो ही होगा। आज जो तू कहेगी वो ही मानूंगा। स्याणा, मैं गलत थी, मन्ने आपके ऊपर भरोसा ना करया, क्यों आपका बोल ठाडू था, इसलिए मैं हमेशा न्यू सोचा करती आप मन्ने पसंद ना करते। पर माँ, इब तो सारी चीज क्लियर होगी ना, इब तो आगे तै कदे भी बाबू पर शक ना करिए। अर या तो तेरी गलती है माँ, साफ सुथरी नहाई धोई रहा कर। बस इसे बात का गुस्सा हो बाबू ने। काकी, चलो, थम भी म्हारे घर ने चलो। चल भाई। खड़ी हो। चल बाबू।